फैक्ट नंबर 1 सारा पृथ्वी रे सबुठारु अधिक व्यवहार करा जाउतबा नाम हेउची मोहम्मद। फैक्ट नंबर 2 पूरा दुनिया रे हाथी एमिति एक प्राणी जी कि केबे डेई पारे नहीं। फैक्ट नंबर 3 फिंगरप्रिंट भली प्रत्येक लोकंकर जीभर प्रिंट भी अलग होइते। फैक्ट नंबर 4 महू एकमात्र एमिति एक खाद्य जार एक्सपायरी डेट न थाए अर्थात केबे खराब हुए नहीं। फैक्ट नंबर 5 टाइपराइटर वर्ड सबुठ लंबा शब्द जहाँकि कंप्यूटर कीबोर्ड रो केवल गोटे रो बना जाइछि। फैक्ट नंबर 5 केबे भी तुमे तुम निजर निश्वास को अटकाई निजर हत्या करि परिबो नहीं। फैक्ट नंबर 6 आमे काशिबा परे किंबा छिंकी सारिबा परे पाखरे थिबा लोक हमकु ब्लेस यू कहती। यार कारण यह जे छिंकिबा समय हमर हार्ट किछि मिलीसेकेंड पर्यंत बंद हो जाए।